सुबह के निकले हे हमर समाज में भक्त माता कर्मा देखे जात हों कहिके, अभी तक नहीं आए घर में, बता। अब मैं अतेक भीड़ में कहाँ खोजंव, बता। सुबह के डीजे बाजत हे, डीजे, बूम, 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 बूम। आई, पापा मैं डीजे देखे जात हों कहिके निकले हे, अब बता, अतेक भीड़ में कहाँ खोजंव? अरे, ए चुचरू, ए चुचरू, कहाँ बे? देखे हो का वो मोर टुरा ला? आई? काकी? देखे हो? कते डहन हे? ओ डहन तो, ओ डहन कहाँ हे? ओ दिन तो टुरी मन बैठे हो। अरे मोर टुरा नानचुन हाबे वो, देखे हो का कथों? अरे सुबह के निकले हे वो, कर्मा देखे जात हों कहिके, अभी तक नहीं आए, बता, रात हो गे, अब कहाँ हे कोन जनी? देखे हो? का नाम हे? चुचरू। अरे का करबे साले के नाम घलो चुचरू हे गा। कैसे कर? ए चुचरू, का बताऊं, आधा त मैं ओकर मारे परेशान हों। ए दे अभी नवरात्रि के हो रहिसे, ए दे नवरात्रि के बात हे, आई, आई, माता जी विराजमान हो रहिसे, माता विराजमान हो रहिसे, मैं कहूँ चल बेटा दुर्गा देखे जाबो रे, कह, चल ना पापा दुर्गा देखे जाबो, चल ना पापा दुर्गा देखे जाबो कहिके अतिक जिद करिस त मैं दुर्गा माता देखाय लेगे हों। अरे बने दुर्गा माता देखाय लेगे हों, त दुर्गा माता देखतिस नहीं वो, त वो साले राक्षस ला देखे। अरे मैं कथों, दुनिया के दाई महतारी मन ह साले दुर्गा माता ल देखथे, अउ तेह राक्षस ला देखथस बे? अइसे कथों त का कथे? का करबे पापा? का करबे पापा? काबर दिन तो राक्षस ह मोर पापा सन दिखथे कथे। वाह, अब बता, कइसे मैं राक्षस सन दिखथों? वाह, हाव कथे। चल गा, ए साल मोर भतीजा के शादी करना हे, वहू पता नहीं का कर्मा माता देखे ल गे कि का करे, कि घर में हे कि नहीं हे, कोन जनी। मोर घर डहन जाना चाहिए। ए गोबू, ए गोबू, आ रे। अरे, अतिक रात कन वहाँ 2 बजे काकर घर के महिला वहाँ झूपे निकले हे, बता। ए दीदी, ए दीदी। अई मोला कहे गा? हाँ, तुही ल कहें वो। कस वो, आज हाँ 2 बजे रात कन तेहा कहाँ जात हस? मोला कहे? हाँ, हाँ। मैं तो मॉर्निंग वॉक करे जात हूँ भैया। वाह। यहाँ 2 बजे रात कन ते मॉर्निंग वॉक करे जात हस तू? हाँ। अरे। मोला शौक लगे हे गा। वाह। शौक ले। ए बता दीदी। हाँ। ते कोन गाँव के हरस? मोला कहे? हाँ, हाँ। मैं त भेड़ी के हूँ भैया। भेड़ी के हरस? हाँ। त भेड़ी के त महूँ हरों। ते काकर घर के हरस? मोला कहे? हाँ, हाँ। मैं त अपन डौका घर के। हाँ? कदे बिना डौका करत। अरे वइसन नहीं कहात वो। हाँ। मतलब भेड़ी के हरस ते ह। हाँ। अरे भेड़ी के हरस मैं जान डरे हों। त ते ह काकर घर के, मतलब कदे समाज के हरस ते ह? मोला कहे? हाँ, हाँ। मैं साहू परिवार के हूँ भैया। साहू परिवार के हरस? हाँ, त हाँ। साहू त महूँ हरे वो। साहू परिवार के हरस ते ह? हाँ। अभी नवा नवा शादी होय का? वाह। 16 वाला होय कथे, अब बता। हाँ वो, 16 वाला तो होथे वो, हमर गाँव में होथे। त ते 16 वाला कथस वो, हाँ, हाँ। अब हमरे गाँव के हरस, त तुँहर घर कते डहन हे? कोलकी डहन। भाई देख। अरे, त हमरो घर तो कोलकी डहन हे वो। त ते साहू परिवार में आ हस। हाँ, हाँ, हाँ। हमर साहू परिवार में तो ज्यादा चार पांच झन के होय ना वो? आई? चार पांच झन के होय। काकर काकर होय? नाम ला बताते जानतेंव। आई? शिव के होय हे। हाँ। आई? अउ सुखदेव के होय हे। अउ वो टुरा के का कथे? ए, का नाम हे? संदीप के होय हे। ते का, ओकर घर के होय, मैं जानत हों। तब ते घर कथस कोलकी डहन हे कहिके। अब घर कोलकी डहन हे कहिके कहात हस, त मैं कथों वो, हमर गांव में चार पांच झन के शादी होए हे। अब मैं गांव में काहे, गांव के सियान हरों, तो बहुत झिन मी जाथों। मतलब आप मन ठेका लेथो? अरे ठेका नहीं गा, गांव के सियान के नाती जाए लगथे। त रोजी म करथो ना? अरे वइसे नहीं वो। हाँ? अरे गांव के सियान के नाती जाए लगथे, काकरो घर बहू बेटी चिन्हे बर। त मैं गे रहेंव गा। हाँ, हाँ। त मैं कथों, तुम्हर घर कोलकी डहन हे। हाँ। अब कोलकी डहन हे कथों, त कोलकी में तीन चार झन के शादी होए हे। त मैं कथों, तुम्हर घर में कुछु कहीं चिन्हा हे वो? हमर घर में कथस भैया। हाँ, हाँ। अई हमर शादी होइस ना। हाँ, हाँ। नवा नवा गा। हाँ, हाँ, हाँ। त हमर घर के दीवार में लिखाय हे भैया। का लिखाय हे दीदी? साहू परिवार आपका करहा ढंग से स्वागत करती है। त काकर दीवार में लिखाय रहिथे, यहाँ कुत्ता टाइप से स्वागत करती है। अरे, साहू परिवार में जब शादी होथे ना, त सबो के दीवार में लिखाय रहिथे, यहाँ पे साहू परिवार आपका हार्दिक अभिनंदन करता है। अरे, वइसे नहीं कहत हूँ वो, कोनो बने असन चिन्हा बता, जे मोर समझ आए। बने असन कथस? हाँ, बने असन कथों दीदी। अई हमर घर गे हू ना भैया। हाँ, हाँ, हाँ। त खियाल करे हू। हाँ। अई हमर घर ना। हाँ। सबले पहिली ना। हाँ। सुत उठ के ना। हाँ। गोबर पानी में हमन लिपथन, देखे हू? त काकर का मइनसे गोबर में लिपथे? आई? अरे सबो का तो सुत उठ के गोबर पानी में लिपथे का वो? आई? अब वइसे नहीं कहत हूँ बहिनी। हाँ। मैं ये कहत हूँ वो, अब तोरो नवा नवा शादी होए। हाँ। कोनो बने असन घर के चिन्हा बतातेस ना, त मैं तो छोड़, ये पहले मोला बता। हाँ। ते यहाँ 2 बजे रात कन, ते काबर निकले हस? तोला का दुख ला गोठियाओं भैया। का दुख हो गया वो? बहुत टेंशन में हों गा। बहुत टेंशन? का टेंशन वो? बहुत बड़े प्रॉब्लम है भैया। अरे का हो गे? हाँ, अरे का हो गे कथों वो? ए मम्मी! अरे का हो गे? ओहो, का हो गे कथों वो? मैं नड्डा खा के मर जातेंव पापा। कदे आदमी साले नड्डा खा के मरथे। मोर बर लॉलीपॉप ला देते मम्मी। वाह रे लॉलीपॉप वाली। अरे का हो गे तेला त बता, काबर रोवत हस? ढंग से रोवन घलो नहीं देस गा। अरे का हो गे कथों वो? का दुख ला गोठियाओं भैया। हाँ, हाँ, हाँ। मोर नवा नवा शादी होय रिहिस गा। त काकर पुराना होथे वो? नहीं, मोर सोल्डा वाला होय रिहिस हे। अच्छा, हाँ, हाँ। मेरी मम्मी पापा है ना। हाँ, हाँ। पढ़ती पढ़ती में मेरी बिहाव कर दी थी। मतलब बचपन में शादी कर दे रहिस हे? हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ। भात साग रांधने नहीं आती थी। हाँ। भात थोड़ा सा चिबरी हो गई। अच्छा। तेकरे सेती ना। हाँ। हमारे यहाँ हस्बैंड है। हाँ। गाड़ा गाड़ी में। हैं? बन भिन रुप रुप धुन धुन। ओह। धुन धुन, धुन धुन। इतनी मारिस, इतनी मारिस भैया। ओह, अतिक मारिस वो। कितने दर्द सहे। वाह। हम कुछ नहीं कहे। ये तो था। माँ। वाह। है संतोषी माँ कन। त ए बता, अतिक मारिस त घर ले निकल गे तेऊ? उही टेंशन में घर ले भगा के निकले हों भैया। ओहो, अरे घर में का हे, छोटे मोटे गलती होत रहिथे बहिनी। हाँ। घर ले नहीं निकले वो। त कोन नवा नवा बाई ल मारथे भैया? नहीं मारे वो। नहीं मारे नहीं। नहीं मारे दीदी। सब तो नवा नवा बाई सन प्यार करथे भैया। करथे वो। यहाँ वहाँ जहाँ तहाँ मत पूछो, तहाँ तहाँ मारथे भैया। अब हो जाथे वो, छोटे मोटे गलती हो जाथे, त घर ले नहीं निकले वो। बेवफा रे। वाह। अब्बड़ याद आथे भैया। काकर वो? पुराना वाले के। मैं का कहूँ तोला कथों। अरे सियान करा ते इसने गोठियाबे ते बता। आई, मैं साहू समाज के सियान हरों, अउ ते मोर कर इसने गोठियाथस ते, तो शरम लागथे। तिही मोर बिगड़ी बना दे बाबा। वाह, हाँ, मैं सही बाबा हूँ, आशीर्वाद दूँ, हाँ। सबका मालिक है। काहे नोनी? हाँ। अब गांव घर के सियान के नाती मोला हर चीज ला समझे लगथे। हाँ। अब मैं कहत हूँ तोला। हाँ। अब ते घर ले निकले हस। हाँ। त मैं तोला, मोर फर्ज बनथे कि मैं तोला घर में छोड़े के। हाँ। त मैं कहत हूँ, तोर घर कोलकी डहन हवे। घर में छोड़बे। हाँ। तान फेर भाने भिन रपुर धुन धुन। अरे नी मारे दीदी, मैं ओ टुरा समझाहूँ। देख रे बेटा, नवा नवा बाई ल कोई नहीं मारे रे, थोड़ा बहुत गलती हो जाथे, अउ समस्या लागथे कि गोल में समझाऊं, समझाऊं, समझाऊं। त मैं कहथों दीदी, हाँ। ते हमर साहू समाज में हमर गांव में आते हैं, हाँ, हाँ, हाँ। आज अउ कोलकी डहन तोर घर हे, हाँ। त कदे कोलकी डहन तोर घर हे? पुराना कोलकी डहन। त पुराना कोलकी डहन तो मोरो घर हे वो। तोर घर के चिन्हा बता तो। घर के चिन्हा के? हाँ। ए, हमर घर गे हो ना भैया। हाँ, हाँ। त खियाल करे हो। हाँ। हमर दरवाजा में 12-13 ठा खीला ठेसाए। अब बता, काकर दरवाजा में 12-13 ठन खीला नी ठेसा रहे? अरे, सबो के दरवाजा में खीला ठेसा रथे वो, वैसन में समझ नहीं आथे। हाँ। एक काम कर नोनी, ते ऐसे कर, रात ज्यादा होत हे, ते पहले ना वो तोर शकल देखावो। एक तो मोर भतीजा के मारे परेशान हों, ए साल मोर भतीजा शादी करूं कि मैं हा लड़की देखे हों, वो लड़का ल खोजत हों, पता नहीं वहू कहाँ गे ते, अउ ते परेशान करत हो। ए नोनी, एक काम कर, ते शकल देखा। टार गा, हमरा शरम लागथे। पराया मर्द ल कैसे देखा देबो गा? अरे, मैं गांव के सियान हरंव वो। अच्छा, हाँ, हाँ। ता, मैं कथों नोनी, हाँ। चेहरा ल देखा देबे ना त मैं जान डारूं काकर घर के हरे तेला। हाँ, चेहरा ल देखाहूं त जान डारूं। जान डारूं। हाँ, हाँ, हाँ। हाँ, चेहरा देखा। ए भैया। हाँ? एती आ तो। हाँ, बता। ए दे ल धरत गा। ए, मैं नहीं धरों। ए त हमर टिकान के गुंडी हे भैया। टिकान के गुंडी हे? हाँ। ओहो। छी। पूरा करिया गे हे। बटक मत न गा, हमर ससुर गारी देथे। वाह। एक ससुर गारी देथे। पूरा गुंडी करिया गे। मैं कथों दीदी, हाँ। शकल देखावो, रात ज्यादा होत हे, महूं घर जाहूं वो। हाँ, तुहर थोथना ल उड़हन करे रहू। करे हो भैया? हाँ, दुरिया घुच के रहू, बड़े मानहू त का मानहू ते? ए भैया। हाँ? ए धल कस खोले हूँ। खोले तू? हाँ, हाँ, ए दे। वाह रे लमचोचनी। अब बता, मुँह नहीं दिखत हे यार। भैया, खोले हूँ, देख ना का। जानो मानो मैं ढेर में, ढेर में तैसे। अरे वैसे नहीं कहा तो वो। त? अरे ऐसे भंग भंग ले ऐसे खोल। ऐ फरियाद के हस गा? हाँ। हाँ। एकदम जी छुट्टा टाइप से हस गा। वाह। हाँ, बता। जी छुट्टा टाइप से कैसे है, बता। लेन खोला हाँ, थों गा। बताओ, कहता। ले वो खोल वो। एक तो मैं भतीजा के मारे परेशान हूँ, पता नहीं कहाँ गे वो उठ रहा। खोले जो। खोला थों ना रे। हड़बिड़, हड़बिड़ हो गए है। हाँ, खोले जो। हाँ। दिखा। ये दे। अति जान ले दीदी बहिनी कहाथे, ए साले मोर भतीजा, इही ल खोजत हूँ। ए दिया। का रे? ये, बचाओ, बचा कृष्णा, आ कृष्णा, कृष्णा, आ कृष्णा, कृष्णा, ए! ओ माँ, आ कृष्णा। कस रे? ले, तीना, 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 तीना। अच्छा लगा, अच्छा लगा। एक घाव का मैं दुशासन हो रे? आ, अरे ला, आ, अरे ला। कृष्णा, ए ना। ओ, ए आ, ना। कृष्णा, हे come on, baby। Yes। Krishna. कस रे? हाँ? का मैं दुशासन लगा दूं रे? तो का ले जाके ज्यादा लगा सकते हैं? ए बता, हाँ? ए साड़ी पहन के घुमा। ए रे ला। सुन ना। ए ना। सुन ना। ए ना। सुन ना। ए ना। सुन ना। काबर रे? तो लाज शरम आथे का? काबर? काकरो इज्जत ला कहीं भी उघार देबे। वाह, ते साड़ी पहन के काबर घुमाथस ते? काबर घुमाथस कहाथस? हाँ? सोचना चाहिए। तेरे ऊपर तीरथस। हाँ? लड़का अंदर में पहने त नहीं पहने की। वाह, त तोर बर चड्डी ले हूँ का रे? चड्डी ले हस? त रे? कहाँ है? अलमारी में। ओला अलमारी में रखे का रे? त कामे रखूं बे? ओला फ्रिज में रख। वाह, कते साले चड्डी ल फ्रिज में रखथे। ओमे रखबे ताजा रही गा। वाह रे, ठंडा, ताजा वाला। ठंडा, कूल, कूल। वाह रे, देखो, थोपड़ा में समझ। चल, हेर बे एला। हाँ। चल, हेर एला। हेर तो। हेर। नहीं हिटत हे, चाब। हाँ, चाब, चाब, चाब। चाब के हेर कहत गा। ले हेर तो, दादा। कोन बांधे रे? वो लड़की मन ताय। वाह, लड़की मन। कोन लड़की बांधे हे? ए! नहीं हेरे तो का? चाब ना गा, चाब ना। हाँ। हाँ। हिटिस गा। हाँ। आई, अतिक गली गली तोला खोजत हों कुकुर टाइप से। हाँ। अउ ते साड़ी पहन के घूमत हस, काबर पहने साड़ी ला? त ते काबर कुत्ता टाइप से घूमत हस गा? आई, काबर घूमत हों गा? तोर इज्जत खराब हे। बता, साड़ी काबर पहने ते हा? तोरे सेती ताय। मोर सेती? ता? मैं का करे हों? का करे हों? हाँ? वो सम्मेलन होथे, सम्मेलन होथे, कहिके ला दे मोला। अरे, हमर समाज के सम्मेलन होथे। ए, भेड़ी में? हाँ। लास, भोजनालय में लेगेस। हाँ। वो खवाथे चना आलू ला। चना आलू बने रे। वो तेज पत्ता ल कोन डाले साले ह? तेज पत्ता ल हमर अध्यक्ष डाले हे। वो मैं दूहूं मैं भन भन बता। काबर रे? का होगे? इतना झारथे मोला। अरे, झारथे? कैसे इतना रे? झारथे। साले एक ठक चड्डी के घा नीचे नीचे पहिने में। ओहो, त का होगे? का होगे कथस? हाँ? ये साहू समाज के सम्मेलन होत कहिके। हाँ, हमर समाज के सम्मेलन होथे। होत नहीं? होवत हे। घर घर सगा हे। आ हे। ओ डहान के तरिया डहान। तरिया डहान। सब माई लोगन मन बइठे हे। बहिर। ओ नरवा डहान के। हाँ। ओ डहान माई लोगन। हाँ। ओ खेत डहान के। हाँ। ओ डहान माई लोगन। हाँ। ओ सड़क पार डहान के। हाँ। ओ डहान माई लोगन। त काकरो छानी में चढ़ जाऊं। अरे, तारी। मैं ढुल जाही कहिके नी चढ़े। अरे, त कैसे करे? घर में आए। हाँ। डोकी देख लुगरा ल पहिने। लुगरा पहिने? हाँ। कैसे रे? महिला मन से निपट के आ गेन। त ते महिला मन के बीच में निपट गे रे? इसे कहते हैं दिमाग। वाह रे दिमाग वाले। ऐसे दिमाग पाने के लिए ना, हाँ? तुम 5 रुपया वाले बाबा जी के ठुल्लू खाया करो। वाह रे बाबा जी के टुल्लू। अब हाँ। कोनो बेटा महिला मन जान डारतिस ना, त अत मारतिस तोला। वो मन काला जानही गा? कैसे नहीं जानही बे? कैसे जानही? कैसे? ले बता। मैं तो मुड़ी ल घुम घुम ले ढाके रहे हों ना। घुम घुम ले ढाके रे? नेवन्नीन बहू टाइप से। हाँ, हाँ। एक झन किहिस। का किहिस? पानी दे। हाँ, हाँ। अरे। मंजन घसबे। चल जाबे। भारी मजा आथे, एक आध घाव ट्राई करबे। अरे ते हवत, ते हवत बेवकूफ महूं बोलथस रे। ते काबर कुकुर माकर बैठ टाइप से भूकत रहे? काबर नहीं भूकहूं? का होगे? मैं कथों गोभू। हाँ? देख रे बेटा। हाँ? आज के जमाना में लड़की मन बहुत पढ़े हे। हाँ। ले दे के लड़की मिले रे। हाँ। त मैं तोर शादी करहूं कथों रे। मैं नहीं करूं। वाह, काबर नहीं करबे? अरे, तोर शादी करहूं बेटा। नहीं करूं ना का? अरे, करना हे साला तोर शादी। नहीं करना हे का? काबर नहीं करबे? ओ भांटो कहत रहिसे। कोन भांटो कहत रहिसे? विभाग के भांटो हे गा। हाँ, हाँ। मिथलेश। अच्छा। ए साल मत करे सारा। हाँ। तोर नेरवा नहीं झरे हे का? बस! जानो मानो तोर नेरवा साले लोहा खरे ला वेल्डिंग में काटूं। वो मिथलेश नहीं जाने वो। वो खुद पी खा के टूर रथे। ता कामे कटवाबो दादा? अरे ओला कथों बेटा। देख काका, हमन कुत्ता टाइप से आदमी। बे। आरा मशीन में कटवाबो। हाँ, हाँ। मैं कथों रे। हाँ। कस रे गोबू? हाँ। मोला ये बता। हाँ। मैं अभी एक महीना पहिली गाँव गे रहे हों। हाँ। ए टिक्कू बतात रहिस मोला। हाँ। तोला एक महीना पहिली कहाँ गायब रहे ते? मैं तो वो प्रयागराज में रहेंव गा। प्रयागराज में रहे? हाँ। का करत रहे वहाँ? मैं तो रोज नांगा बाबा मन सन नहांव गा। बे! नांगा बाबा मन सन? हाँ। तो कोनो दूसरा बाबा नहीं मिलिस रे? वहाँ उसने बाबा मिलथे। ऐसे का? हाँ। हाँ, हाँ। इतना तपस्या करे, इतना तपस्या करे। हाँ, हाँ। पूछ मत। अरे। बड़े बड़े बाबा। बड़े बड़े बाबा। इतना बड़े बड़े बाबा। हाँ, हाँ। एक झन बाबा सन तपस्या करे। कोन बाबा ए? ले देख साले, 3 साल बाद अभी जेल में छुटिस हे। अरे, ये कोन बाबा ए बे? आसाराम। भाई देख, त तो दूसरा बाबा नहीं मिलिस रे। पहली बाबा वही मिलिस ना। ऐसे का? हाँ। हाँ। फिर एक झन बाबा सन तपस्या करे। कोन बाबा? पूछ मत, बहुत बड़े ज्ञानी बाबा। बहुत बड़े ज्ञानी बाबा। इतना तपस्या, इतना तपस्या। हाँ, हाँ। साले वहू अंदर होगे गा। अरे, ये कोन बाबा हे रे? राम रहीम। अरे यार, त तो दूसरा बाबा नहीं मिलथे। लास्ट में माँ के साथ करेंव। माँ सन करे? हाँ, तपस्या। कोन माँ बे? इतना तपस्या करेंव, इतना तपस्या करेंव माँ के साथ। माँ के साथ? हाँ। कोन माँ रे? राधा माँ। बे, राधा माँ सन करे? हाँ। बने हे। राधा माँ नहीं, राधे माँ। अरे, राधे माँ बेटा। तो ते काबर माँ समझत हस ते? तोर आदत खराब हे। वो, मोर आदत खराब हे। अरे। ओकर सन तपस्या करेंव। पूरा ज्ञान वान प्राप्त करेंव। भारी ज्ञान प्राप्त करे हे? हाँ। अरे ठीक हे। तब यहाँ आएंव। अच्छा। तो भारी ज्ञान प्राप्त करे। पूछ मत मैं। मतलब तोला तो श्लोक भी याद होही। हाँ, पूरा भागवत, रामायण, गीता वता, वो सब चीज ला मैं पढ़ के आए हूँ। याद हे? हाँ। ले बता बेटा। सुनबे? सुना। सुनबे? सुना। सुनबे? अबे, बार बार बे मत बोल। नहीं तो सुनबे कहा तू। तो फेर बे मत बोल। सुनबे का कहा? अबे, ऐसे कहा। देख काका, सुन, सुनबे कहा तू। हाँ। फेर बे, सुन बे, सुन बे। हाँ। आज सुना बे। आँखी ल मूंद। काकर ल? तोला। अच्छा। मैं तोला वहाँ मालती थोड़े कहाथों। आँखी ल मूंद। मूंदे हूँ। हाथ ला जोड़। जोड़े हूँ। पाँव ल ऊपर डहन कर। ऐसे नहीं करना है। मैं राम रहीम नो हूँ, रामदेव बाबा। आँखी ल मूंद, हाथ ला जोड़, पैर ला जोड़। हाँ, मैं कहत ना का। हाँ, बता। आँखी ल मूंदे हस? मूंदे हूँ। मूंदे हस ना? ई तो तोर जुटसुट्टी पना हे। ई का तो लड़की नहीं मिलत हे। हाँ, हाँ, एती आ, एती आ। जल्दी आ, जल्दी आ। हाँ, आँखी ल मूंद। मूंदे हूँ। मंत्र पढ़ो। चित्रकूट की घाट पे। घाट पे। चित्रकूट की घाट पे। घाट पे। बैसंतल की भीड़। तुलसीदास मन जन घसे। हैं? एती आ, एती आ, एती आ, एती आ, एती आ, एती आ। कहाँ? एती आ। कस रे? कते तुलसीदास मंजन घसथे बे? त काला घसथे? अबे तुलसीदास चंदन घसे। कहीं ल घसे, बेचारा घसत तो हे। वाह रे होशियार चंद, इही करन बोलथन कि बड़े बड़े बाबा मन सन तपस्या मत करे कर। चाहे चंदन ला घसे, चाहे मंजन ला घसे, घसत तो हे बेचारा। ते मारथस मोला यार। अरे तुलसीदास चंदन घसे बेटा। हाँ, त उही ल घसे। हाँ। हाँ, हाँ, हाँ। त? फिर एक झन बाबा सन करेन। कोन बाबा सन? बहुत बड़े बाबा हे। कोन बाबा हे रे, रे? मैं व्याख्या करत हूँ। कोन बाबा? हाँ, हाँ, हाँ। कहे कबीर सुनो भाई पूतो। पूतो। कहे कबीर सुनो भाई पूतो। पूतो। खाओ पियो खटिया म सूतो। हाँ। हाँ, हाँ, हाँ। कदे खाओ पियो खटिया म सूतो कथे। आई, अरे तोला याद नहीं हे त मत बोले कर, बतात हूँ। तो याद नहीं हे कथस? अरे बहुत बड़े ज्ञान प्राप्त करे हूँ कथों। एक ठो प्रश्न पूछूं, साले बता नहीं सकत। तो पूरा ज्ञान प्राप्त कथस? का ज्ञान प्राप्त करे हस? इतना तपस्या करे, इतना तपस्या करे। हाँ। मैं तो वहाँ रामायण पार्टी खोलने वाला रहे हूँ। रामायण पार्टी खोलने वाला रहे? जस पार्टी। जस पार्टी। जय बाबा जी की छतरी। हाँ। जस झांकी परिवार। वाह, बैनर तो मस्त हे। लोक रागनी मड़ौदा भिलाई। बैनर तो बढ़िया हे। बने हे नहीं? बने हे। हाँ, मैं तो बड़े बड़े कलाकार ले ले हूँ रे। कोन कोन रे? काका। हाँ? वाह, मालती ल घुनघुना बुला हूँ। मालती ल? हाँ। अरे? दिनेश ला रुनझुनू। दिनेश वर्मा ल घुनघुना? हाँ। अरे? सब ला बुला हूँ मैं। सब झन ला? एक झन के कमी पड़ गे हे। हैं? दुर्गा मैया नहीं मिलत मोला। दुर्गा मैया नहीं मिलत हे? हाँ। काबर रे? लड़की चाहिए ना गा। त लड़की चाहिए त लड़की तो मिल जाही रे। हाँ, हाँ, तो एक आध झन तो नजर में हे। मोर नजर में कोन? हाँ। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। ओ टुरी हाबे ओ दे नेहा। केते हे? नेहा। केते नेहा? ओ दे रे, बइठे हे। ओ छोटे नेहा ल कहाथस? हाँ, छोटे ला। ओ नहीं बनान। काबर? काकर लोग लइका ल बनाबो गा? काबर? ओ लड़की ल मैं दुर्गा मैया बना दूँ। हाँ। बघवा ऊपर बैठी। हाँ। दे नड्डा, दे नड्डा दे कही त। मैं तो मर गया साले। अरे, नहीं कहा रे। नहीं कहा है, कहा? ओहो, त अइसे कर। हाँ। ओ एला बना। कोन ला? सुमित्रा ला। सुमित्रा ला? हाँ। नइ बनांव, भगवान कसम। अरे बने टूरी बढ़िया रे सुमित्रा, ओ दे हाँसत घलो हे। भगवान कसम, ओला भूल के नइ बनांव मैं। काबर नइ बनाबे? काबर नइ बनांव? का? वो लड़की राजश्री खाथे। वाह! अबे नइ खाय रे। वो मंच में थूक थुका दिही तो होगे मोर। ओहो, मर गे तोरो तो। अरे मोला लड़की चाहिए बने असन, बता न गा। बने असन लड़की, अइसे कर। हाँ। लड़की नइ मिलत हे, अइसे कर, मोला बना रे। तोला बनांव? हाँ, मैं बनहूँ रे। भगवान कसम। मैं बनहूँ बे, मैं रे। ते बनबे? हाँ, मैं बनहूँ रे। ये बनिस लड़की ना, ते हमर होगे कल्याण। कइसे रे? ये बेटी। वाह, वाह, वाह। अइसे तो मोला वइसने समझ रखे रे। हैं? नहीं, मूछा मुंदवाय तेन अइसने लगथे। वाह रे। कस रे बेटा? हाँ? ते बोलत हस बहुत बड़े ज्ञान प्राप्त करे हंव कहिके। हाँ। आई, एक ठो प्रश्न पूछूं त बता देबे? तो पूछ, एक ठो का 10 पूछ। आई? पूछ। बता देबे? पूछ। अरे चार गोड़ के चाबक चेपो। हाँ। अरे चार गोड़ के चाबक चेपो, ओमे बइठे नेपो, आगे गेपो, लेगे नेपो, बाँच गे चाबक चेपो, बता बेटा। बता, बता, बता। कस कका? हाँ? तोला लाज शरम लागथे? कइसे? भरे महफिल में बइठे हस। हाँ? अउ ते चपचिक, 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 चपचिक। बस। मैं भगवान इतना मारूं नहीं मैं तोला। ए काय तोर चपचिक चपका? चपचिक चपका? हाँ? अरे चपकी चपका नइ कहत रे। हाँ? तोर प्रश्न याद नइ रे। आई, ते तो बहुत बड़े ज्ञान प्राप्त करे हंव कथस। अरे चार गोड़ के चाबक चेपो। ए काय? भैंसा। भैंसा? हाँ। ओ करिया वाले? त कदे पीला वाला रथे बे? नहीं, हमर डहन करिया से कहत रहे। अरे चार गोड़ के चाबक चेपो। हाँ। भैंसा। हाँ, हाँ। ओमे बइठे नेपो। ए काय? ए मेचका हे। अच्छा, तोर छोटे लड़का। ए मेचका मोर छोटे लड़का रे। नहीं, तोरे शकल में दिखथे त कहत। अरे। हाँ। अरे चार गोड़ के चाबक चेपो, हाँ। ओमे बइठे नेपो। यस। मेचका बइठ गे। हाँ, हाँ, हाँ। चार गोड़ के चाबक चेपो, हाँ। ओमे बइठे नेपो, नेपो। आगे गेपो। ए कते गप्पो? बोकरा उड़त उड़त आगे। सफेद हेलीकॉप्टर। सफेद हेलीकॉप्टर। Yes baby. हैं? हाँ। मेचका ल धर के लेगे नेपो, हाँ, हाँ। बाँच गे चाबक चेपो। हाँ, मतलब भैंसा बाँच गे। अरे। हाँ, हाँ, हाँ। नइ जान सकत रे। छोटे मोटे प्रश्न मत करे कर ना गा। त? मोला डर लगथे। कइसे? बड़े प्रश्न कर। बड़े प्रश्न कइसे? बड़े आदमी से बड़े प्रश्न। कइसे? मैं कितना बड़े आदमी हूँ? बहुत बड़े आदमी हस ते हा। मैं कौन से बाबा के साथ रहता हूँ? ते बहुत बड़े बाबा सर रहता। हाँ। हाँ। त बड़े प्रश्न कर। मैं पूछूं त जान डारबे? हाँ। जान डारबे? जान डारहूँ। पूछों? पूछ। अजी आजू बाजू गोल गोल। हैं? अजी आजू बाजू गोल गोल। अरे? कि बीच में ठड़ियाए। हाँ। आगू डहन सुल्लू रे भैया, पाछू डहन चकराए। कस रे बाबू? हाँ। ए का हरे बे? मैं ज्ञान के बात बोलत हूँ। ए का ज्ञान के बात हरे रे, मोला बता। देख कका। हाँ। साधु संत आदमी ज्ञान के बात बोलथे। अरे ज्ञान के बात बतात हस, लेकिन मोला पल्ला नइ पड़त हे, का चीज हरे मोला बता। ते नइ जानेस का? मैं नइ जानों। नइ जानेस? नइ जानों। अजी आजू बाजू गोल गोल। ये का हरे? गाड़ा बैला देखे हस? देखे हंव। तुम्हर घर हवे? हमर घर हवे। आजू बाजू का रथे? चक्का रथे बे। कइसन रथे? अच्छा, गोल रथे यार। अजी आजू बाजू गोल गोल। हाँ, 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 हाँ। बीच में ठड़ियाए। ये का हे? बीच में एंगल नइ डसत हे लड़का। अच्छा, वो लोहा। हाँ, कक्का। हाँ, हाँ। ओंगन वाले का? हाँ, हाँ। आगू डहन सुल्लू रे उल्लू। ए, मोला उल्लू मत बोल। उसने कहा तो आगू डहन सुल्लू। त उल्लू मत कह। आगू डहन सुल्लू रे भैया। हाँ, हाँ। अउ पाछू डहन चकराए। अरे यार, हाँ यार। बने बात। बने बात ला बोलत नहीं। हाँ, चल, गोड़ हाथ दबा। बने बात ला बोले भाई। हाँ, हाँ। हाँ यार, मैं जानत रहेंव लेकिन नइ बतांव। हाँ, हाँ। त कइसे का? हाँ। एक ठक बात सुने ते बात सही कका? का बात ला बोले बेटा? तुम्हर यहाँ बहू के लोग लइका नइ आत कहिके? सही बात हे का? हैं? हाँ? का के? तुम्हर यहाँ बहू के लोग लइका नइ आत कहिके? ये बता गोबू। हाँ। ये मोर घर के बात हरे भाई। हाँ। अब ये बात ला तोला कोन बताइस कि मोर बहू के लोग लइका नइ आत हे कहिके? छत्तीसगढ़ में एक चिन्हारी, टिकू भैया हमर फुलवारी। का टिकू? अरे मोर घर में बहू के लोग लइका नइ आत हे, त तोला का मतलब जी बताए से? हैं? अब चार समाज में बात खुल गे गोबू। हाँ। बताय लगही भाई। हाँ। 10 साल हो गे गोबू। हाँ। मोर बेटी अउ बेटा के शादी करे हों। हाँ, हाँ। बहू ला हों। हाँ। 10 साल हो गे। हाँ। आज तक लोग लइका नइ आत हे गोबू। नइ आत हे। मैं भारी परेशान हों यार। अरे बैगा, गुनिया, डॉक्टर सब देखा डरेंव, लेकिन फिर भी एको झन लोग लइका आबे नइ करत यार गोबू। आतेच नइ हे। भारी परेशान गोबू। त मोर कनी लातेस पगला। ते का करतेस बे? महूँ फूकतेंव कहत रहेंव। महूँ बाबा हों ना। तोर बाबा ल मैं देख डरे हों राम रहीम संग। मैं कहत हों गोबू। हाँ। हैं? इतना बैगा गुनिया देखाय हों यार। हाँ। एको झन लोग लइका नइ आत हे। हाँ। त विही टिक्कू हा, उही, हाँ। दे, हाँसत हे। हाँ, हाँ। हैं, विही टिक्कू हा, विही बताइस हे कि मड़ौदा में एक झन बाबा हे कहिके। हाँ। बाबा हे कहिके बताइस हे। हाँ। दिनेश वर्मा। हाँ। मैं ओकर करा गे रहेंव। हाँ। मस्त भभूत अउ नींबू दिस हे। हाँ। मोर बहू ला खवाएंव भाई। हाँ। 3 साल बाद लइका आगे रे। 3 साल बाद? हाँ। अरे दादा रे। हाँ। 3 साल बाद? हाँ। ते तुहिला कथस कका। हाँ। हमर लड़का के नइ आत रिहिसे। लड़का के? सिरजन के गा। अबे लड़का कइसे हे बे? वो नहीं, ओकर यहाँ बहू के गा। अइसे बोलना था। हाँ, हाँ, हाँ। हमर यहाँ बहू के लड़का नइ आत रिहिसे। हाँ, हाँ। हम गेन। हाँ। दौड़त दौड़त गेन। हाँ। भेड़ी के बजरंग बली में। भेड़ी के बजरंग बली में। भेड़ी के बजरंग बली में गेन। हाँ, हाँ। दू ठक नारियल चढ़ाएन। हाँ। दिन भर में लइका आगे। कस रे बेवकूफ, हैंडपंप नलकूप बोरिंग। हाँ। काकर दिन भर में लइका आथे बे? जेकर दिन बादर आथे तेकर आथे। कइसे बोलना था? अइसे सुन ना। वाह। हम आज हमर काकी के मारे परेशान हन। काकी के मारे परेशान हन? त? का होगे? का होगे कथस? साहू समाज के अधिवेशन होत के चल दे हे ओड़हन। हाँ, हाँ। टूरा ल छोड़ दे हे मोर करा। छोटे टूरा ला? छोटे टूरा ला। हाँ। पापा पू, पापा पू कहत हे। हाँ। साले पापा पू कथे, पप्पू कथे, मोला समझ नइ आथे। हाँ। लइका ल मैं पियात। भाई, ते काला पियाबे? काला पियाहूँ, बाटल वाला दूध ला पियाहूँ। कइसे बोलना था? अइसे सुनना चाहिए ना। अब बता। कइसे गा? हाँ? काका? हाँ? मोर डेरी हाथ खजवात गा। हाथ खजवात हे? हाँ। अरे पइसा मिलही बेटा। अउ हाथ खजवात हे। अरे पइसा मिलही रे, डबल पइसा। गऊ। गऊ, भगवान कसम। यार हाथ घलो खजवात हे। भाई, तोला खसू के चल डॉक्टर के लेगहूँ था। हाँ?